वो मिठा में रण में मिलबो, मिठा में रण में मिलबो। खत्म हूंदा थी वेंदी, खत्म हूंदा थी वेंदी, चिठीअ जा रण में मिलबो, मिठा में रण में मिलबो। पंजी जा जंग वाजारी सथी दी नेट सो भारी, मरी वेदा मिड़ी मारी, मरी वेदा मिड़ी मारी, सच्ची सुरहान में मिलबो, मिठा में रण में मिलबो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में भलीकार माया गुलाम मुस्तफ़ा सोलंकी। नाज़रीन, सिंध जे आशिक़ ऐं मज़ामती शाइर जुमन दरबदर जी अॼु पहिरीं वरसी मल्हाई पई वञे। सिंध जे आशिक़ ऐं मज़ामती शाइर जुमन दरबदर जे विछोड़े खे 1 साल गुज़री वियो आहे। पहिरीं वरसीअ जे मौक़े ते उमरकोट वेझो अबाणे ॻोठ रूअल राय में तक़रीब जूं तयारियूं मुकमल कयूं वयूं। ॾात धणियनि ऐं ॿियनि पारां जुमन दरबदर खे भेटा पेश कई वेंदी। जुमन दरबदर वठी हर हर जनम वरबो जहिड़ा लाफ़ानी गीत ॻाए सिंध जे झर झंग में मक़बूलियत माणी। जुमन दरबदर शाइर हुअण सां गॾु ड्रामा आर्टिस्ट बि हुयो। हर हर जन्म वरबो वठी, हर हर जन्म वरबो, मिठा में रण में मिलबो, मिठा में रण में मिलबो। खत्म हूंदा थी वेंदी, खत्म हूंदा थी वेंदी, चिठीअ जा रण में मिलबो, मिठा में रण में मिलबो। पंजी जा जंग वाजारी सथी दी नेट सो भारी, मरी वेदा मिड़ी मारी, मरी वेदा मिड़ी मारी, सच्ची सुरहान में मिलबो, मिठा में रण में मिलबो। हुजे यूरोप या लबनान जिथे मारियो वयो इंसान, उन्हीं माण्हू असंदे अरमान, उन्हीं माण्हू असंदे अरमान, ऐं रत ठाण में मिलबो, मिठा में रण में मिलबो।